सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मन के बात में कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का कि आपातकाल के नायक सभे के हरवे से याद करल जरूरी हे। बिहार के विपक्षी नेता तेजस्वी यादव कहलन कि भाजपा के देश बांटे के साजिश के सभे कोई एकजुट होके करदा नाकाम। नया दुपहिया के साथे अब दूगो हेलमेट है जरूरी। अब रेलवे 4 घंटा के बजाय 8 घंटा पहले आरक्षण जारी करत। वोटर लिस्ट विशेष गहन पुनरीक्षण 2025 शुरू हो गए। सभे मतदाता के दूगो फार्म भरल है जरूरी। 1 अप्रैल 2026 से देश भर में जनगणना करावे लेल घर के गिनती शुरू कैल जाए। विश्व मगही परिषद नई दिल्ली अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल के 391वां कार्यक्रम में कवि सम्मेलन के आयोजन कैल, जेकर संचालन प्रोफेसर डॉक्टर नागेंद्र नारायण कैलका। वक्फ बिल के विरोध में पटना में प्रदर्शन कैल गए। पुरी में श्री गुंडीचा मंदिर भी भगदड़ मचल, जकरा में 3 आदमी के मौत हो गए, तब 50 से बेसी लोग हो गलन घायल। उड़ीसा के मुख्यमंत्री मांगलन है माफी। रूस यूक्रेन के F-16 विमान मार गिरौलक। तंजानिया में दूगो बस अपने में टकरा गए, जकरा में 37 आदमी के है मौत के खबर। दुनिया भर में अभियो भूख और गरीबी से जूझ रहलन है 1 अरब लोग। सर्बिया में राष्ट्रपति के खिलाफ बेलग्राड में कैल गेल विशाल प्रदर्शन। इजरायली हमला में एथिन जेल में 71 आदमी के मौत हो गया हल, ये बात के पुष्टि कैलक ईरान। बलूचिस्तान में भूकंप आयल, जकर तीव्रता 5.3 आंकल गेल। गया नगर निगम अपन आंतरिक स्रोत बढ़ावे में जुटल है। अबले 10 करोड़ के टैक्स वसूली कैल गेल है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में आत्मज जी की कविताएं किताब के कैल गेल विमोचन। इमामगंज के लंगुराही झरना में तेज पानी आवे से कैकन लैकन झरना में फंस गेलन। परिसीमन सुधार महारैली में पूर्व केंद्रीय मंत्री उपेंद्र कुशवाहा कहलका कि नीतीश के नेतृत्व में लड़ल जाए इबे चुनाव। जंगली सुअर गुरुआ में 5 से बेसी आदमी के कर देलक घायल। आओ अब कुछ खेल के समाचार। एशिया कप रद्द न होए, ये 10 सितंबर से खेलल जाए। दोसर का टेस्ट में इंग्लैंड के खिलाफ कुलदीप के मिल सका है जगह। भारतीय महिला फुटबॉल टीम तिमोर के 4-0 से हरा दिलक। यूएस बैडमिंटन ओपन में आयुष और तन्वी खिताब से 1 कदम हथ दूर। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में अबले 34% कम होलक है पानी। 28 जिला में तो सामान्य से कम पानी बरसल है। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।